राम राम भी सारा ने। तो आज जावांगे भाई कॉलेज में। अच्छा। छुट्टियां के बाद तो भाई आपां जावां थे कॉलेज में। ये आपणे कॉलेज में बाहर मिल गए थे अपने भाई प्रियांशु। और फिर भाई पीछे तै आ गया था बाबा, अपनी क्लास थी भाई आज वर्कशॉप में। तो वर्कशॉप में जाके भाई देख्या उरे भाई ये आज वेल्डिंग का काम करवाण लाग रहे थे मास्टर भाई। कोई से भाई ने करवाणा हो, अपना टाका टूका टूट रहा हो तो भाई इन भाइयां तै संपर्क कर लियो भाई। ये प्रियांशु भाई के जलवे देखो, आड़े काले चश्मे लग। फिर हो गया था भाई ब्रेक, तो क्लास में बैठ के भाई आपां ने खाई भुजिया, यो हरीश भाई बैठा। फिर छुट्टी हो गई थी तो भाई ये प्रियांशु भाई और आगे आपां जावां थे भाई अपने घर ने। तो राह में मिल गए भाई हितेश हर। तो फिर घर ने जाके भाई आपां ने सेब साब खा ली थी। फिर शाम ने थोड़ा घूमने चले गए। रोहतक की गली देखो भाई क्यूकर टूट रही है। इसके बाद भाई 6 बज गए थे, भाई के एक बार डेयरी पे दूध लेने चले गए थे भाई, अपना दूध ले आया था भाई। फिर आ गया था डॉक्टर भाई, भाई इसके लिए जिम में चले गए थे, थोड़ा बहुत वर्कआउट करा भाई, वर्कआउट करके आपां आ गए थे अपने घर ने। मिलते भाई नेक्स्ट व्लॉग में, जय बाबा की सारे भाइयां ने।